ଆଇଲାଲୋ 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 ମୁଁ ସ୍କୁଲରେ ପଢୁଛି ମୁଁ ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢୁଛି अबे पेडू ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର। तू तो बही काई तो पैंट सार्ट कोन एमिति पिंधि के आइछु अबे पानी बोतल देखो भूलिया गई छुट्टी ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ବହି ପତ୍ର ନେଇକି ଆଉଥିଲି ବାଟରେ ଆଜ୍ଞା ଶୁଣିବା ପଡେ କହୁଥିଲା ଖାତା ବହି କିଏ ଦବ ଶୁଣିବା ପଡେ ଖାଇବ ଆଜ୍ଞା ସେଇଠି ଦେଇଦେଲି ଖାଇଥିଲି ଭୋକ ଲାଗୁଥିଲା ଭଲ ଲାଗିଲା ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର। ए छिड़ा हो ଆଜ୍ଞା ଗୋଟେ କାମ କରନ୍ତୁ ଟିକେ ହଁ আমি যেটা বলছি সেটা পানি সুপারে গুটকা পকা সময় মুখ করে পানি করতে আমার মাস্টার নাই তো আমি ঠিয়া করু হও হও ঠিয়া মানে করু পঞ্চায়েত ঠিয়া করু অত রাত পাশে কথা হও আগে ঠিয়া হইলি ए कानो दो ও ঠিক আছে अच्छा केंतु कहलु तू बड़ हेले कोन हबु বড় না কোন अरे ना बाबा मो कहला କଥା होउची तू बड़ हेले कोन हबु বড় হেবি भाग साला पागलाटा कोन कर अरे बाबा तू बड़ हेले तो बापा मां को पई कोन आन दो বহু আনি দেবি গো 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 अबे मूर्ख तो जीवन लक्ष्य कोन कहलु পুরা ডিজে লগাই পুরা নেই কিছু নাচলো জি স্যার আপন দিয়ে নাচিবি वो अलग ही लेवल का बंदा था अबे ए भलिया मूर्ख पागल गथ छुआ मु ए संसार में देखिले अच्छा तू तो कहलु तू का बाबा ସାରେ ସାରେ ଆପଣ ଜୀବନ ଭଲ ଦେଖ ତାକୁ ବାଦି ତାକୁ ନେଇ ଫେରା ନେଇଛି सतरे कोन कहलु मु पागल मते करे तो बड़ा छुआ को पाठ तो ସାରେ ଏସବୁ କଥା ଘରେ କିଛି କହିବେ ନାହିଁ ଦରମା ମିଳିବ ନାହିଁ।